25क्वगु विश्व पर्यटन दिवसया झ्वलय् यलय् ब्वाँज्या धेधेबल्ला दौड प्रतियोगिता जूगु दु। यलया पर्यटन दिवस समारोह समितिया ग्वसालय् ब्वाँज्या धेधेबल्ला शुक्रबार सुथय् जूगु खः। बाँकी छ कि छैन खाडा? अब छैन। सुनिता, अब पछाडि। 5 किलोमिटरया ब्वाँज्या धेधेबल्ला यलया मंगलं सुरु जूगु खःसा दौड प्रतियोगिताय् सहभागी जूपिन्त सिरपाः नं लःल्हाःगु खः। स्थान प्राप्त गर्ने त्रिभुवन आर्मी क्लबका सञ्जय श्रेष्ठ। धन्यवाद वीरेन्द्र सर। नगद पुरस्कार रु यसै गरी धन्यवाद। यसै गरी दोस्रो स्थान हासिल गर्ने सञ्जय श्रेष्ठ। यसै गरी पहिलो स्थान हासिल दँय्‌दसं सेप्टेम्बर 27 तारिख खुन्हु थीथी ज्याझ्वः यानाः विश्व पर्यटन दिवस हनीगु खःसा थुगुसी फुक्कसिगु लागि पर्यटन, पहुँचयोग्य विश्वव्यापी पर्यटनया प्रवर्धन धइगु नारा नापं दिवस हंगु खःसा नेपालय् धाःसा पर्यटन व शान्ति धइगु नारा नापं दिवस थीथी ज्याझ्वः यानाः हंगु खः। थौं थ्व झी वर्ल्ड टुरिज्म डेया अन्तर्गत चाहिँ नि झी रोटरी क्लब अफ यल चाहिँ नि झी अथे छगू वार्षिक छगू प्रोग्राम याः धइगु किसिमं चाहिँ नि थौं 5 किलोमिटर दौड चाहिँ नि झी रोटरी क्लब अफ यल झी महानगरय् आयोजना याःगु चाहिँ नि वर्ल्ड टुरिज्म डेया चाहिँ सेलिब्रेसनया लागि चाहिँ थौं सुथय् थ्व प्रोग्राम जुल। झी सुथय् चाहिँ नि थौं थ्व झी पहिलो टुरिस्टतय्‌त स्वागत याःथाय् चाहिँ नि, अले नेक्स्ट प्रोग्राम धइगु चाहिँ झी थ्व 5 किलोमिटर दौड। अथें चाहिँ थौं झी जेम्स एन्ड ज्वेलरी 9:30 बजे चाहिँ नि झी थन उद्घाटन सत्र दुगु जुल। अले झी सांस्कृतिक कार्यक्रम चाहिँ नि उद्घाटन सत्र 5 बजे जुइ। अनुकूल मौसमय् चाहिँ नि आः गय् जुइ स्पष्ट याः।